नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे सोभودेरो में ख़बर ॾींदा हलूं त सोभودेरो लॻ ॻोठ क़ोड़ल सामेटो जे रह्वासिन सामेटा बिरादरी जे माण्हू ज़ख़्मी बरकत अली सामेटियो शाहिद हुसैन अयाज़ प्रेस क्लब सोभودेरो अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो आहे। इन मौक़े ते बरकत अली दाहींदे इल्ज़ाम हणंदे चयो त 2 ॾींहं अॻु सोभودेरो मड रोड सां मुखालिफ़नि हिम्मत सामेटो, इम्तियाज़ सामेटो, वाजिद सामेटो वारनि मूंखे बिला जवाज़ धक हणी मुंहिंजी ॿांह भञी ज़ख़्मी करण बाद मूंखां चाइना कंपनी जो मोटरसाइकिल 8000 रोक मोबाइल फोन डुप्लीकेट शनाती कार्ड फुर करे फरार थी आहिनि। अहिड़ी एनसी सोभودेरो थाणे ते दाख़िल कराई है, पर सोभودेरो पुलिस बासर माण्हुनि खिलाफ़ को बि क़दम न खयो है। सोभودेरो पुलिस असां मिस्किननि खे इंसाफ़ ॾियण बजाय मुखालिफ़नि खां रिश्वत वठी असांखे गिरफ़्तार करणु चाहे थी। असां वसवारनि खां मुतालबो कयो त असां सां इंसाफ़ कयो वञे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।